सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो फिर पिछला व्लॉग में आप मन देखे रहो कि हमन सामान पैकिंग करे के तैयारी करत रहेन और पैकिंग हो भी चुके हे और थोड़ा बहुत बचे रहिस तेला आज करे हन। और मैं आज सुबह से ही मैं ह ना नहा लिए हूँ, तो नहाए के बाद आज जीतू जी मोर पीछे ही पड़ गए रहिसे कि आज तैं काबर सुबह से नहा लिए, अइसे एक दरी नहास नहीं, तैं सुबह नहास नहीं, आज नहा लिए जैसे करके। तो भाई नॉर्मल दिन में देखो, एक तो सुबह सुबह उठते ही एक पैर घर में तो एक पैर ऑफिस में, ऐसे टाइप के रहिथे। उठते साथ ही इतना जल्दी टाइम हो जाथे ना कि बस भाई कि देरी होथे, देरी होथे, ये वाले बात रहिथे। तो मैं कतका टाइम नहा के मैं खाना बनावा हूँ, है ना। तो मैं आराम से ऑफिस भेजे के बाद ही नहात रहे हूँ। और आज बात कुछ ऐसे रहिसे कि सामान अगर हमन पैकिंग करत हन, मतलब सामान ला लेके जाने वाला हन, शिफ्ट करने वाला हन, तो यही में टाइम लग जाही, तो मैं कतका टाइम नहाहूँ, ऐसे करके सुबह से नहा लिए रहे हूँ। तो आज वही लेगत हे, वही लावत हे। तो एती बर सब सामान निकाल चुके हन और फिर आ चुके हन हमन ह बिलासपुर। तो संगवारी हो, ट्रांसफ़र बिलासपुर में होए और हमन ह अब बिलासपुर में रहने वाला हन। तो फिर से वही मोहल्ला मिले हे, जेन मोहल्ला में हमन रहत रहेन पहली, और वही घर ला भी देखे हन, लेकिन वो घर, जेन घर में हमन पहली से रहे हन, तो वो घर ह अभी किराया में जा चुके हे, तो हमन ला दूसरा घर देखे ल पड़िस हे। तो वही घर मिल जातिस अइसे हमन ला एखर सेती लगत रहिसे कि का हे, थोड़ा से एडजस्ट होए में थोड़ा टाइम लगथे। अउ वो घर में का हे, एकदम अब बहुत समय गुजारे हन ओ घर में, तो अपन घर टाइप के ओहर लगय। अउ ओमे ले नहाके हन तो चिंटू ह चिन डरे हे ओ घर ला, कहाथे, "मम्मी, ये है हमारा घर, हमारा घर।" मैं बोले हूँ, "अभी फुल हो चुका है बेटा पूरा," अइसे कहिके, त वइसने कहिथे, "वो हमारा घर है लेकिन अभी फुल है, इसलिए वहाँ अभी नहीं रह रहे हैं," कहिके। तो एती बर पूरा सामान मन ला देख सकथव और घर के हालत एकदम अभी गंदा रहिस हवय। तो पूरा हमन धूल से नहा चुके हन, पानी से नहीं, पूरा धूल से नहा चुके हन संगवारी हो। बहुत धूल हे यहाँ, काबर कि एक ठो रूम में अभी अच्छा से फ्लोरिंग नहीं होए हे ना, तो ओमा बहुत धूल उड़त हे। तो हमर पूरा बिस्तर, कपड़ा लत्ता सब पूरा एकदम धूल धूल, पूरा गंदा टाइप के लगत हे। और ना बाथरूम भी साफ नहीं रहिसे। मैं यहाँ आए हूँ ना, तो फिर एक तो पहली शिफ्ट होत रहिस, तो जीतू पूरा शिफ्ट करके दे देत रहिसे, तो मैं इधर ही खुद अपन सामने से देखे हूँ ना, तो घर के हालत ला देख के मोला एकदम रोना आत रहिसे। मैं रोए भी हूँ, मैं नहीं रह पाहूँ ये घर में कहिके। तो थोड़ा से टाइम लगही, फिर अच्छा लगही, है ना। काबर कि हम अब अपन तरीका से हर चीज़ ला रखबो, साफ सफाई से और सजा के कहे जाए, है ना, अपन तरीका से जमा के रखबो तो थोड़ा सा ठीक लगही। लेकिन अभी का हे, सब ह जतर खतर हे ना, तो एक भी मन नहीं लगत हे कइसना घर म आगे, अइसे टाइप के लगत रहिसे। लेकिन जमाए के बाद आप मन ला दिखाहूँ, है ना। तो एती बर एक ठो रूम, यही वाले रूम ला बतात रहे हूँ, तो ये तो पूरा गड्ढा गड्ढा रहिसे जब देखे ला आए रहिस त, लेकिन गड्ढा ला थोड़ा से भरे गे हे, तो वहू सब ह उखड़त जात हे। वही जेन, का बोलथे, पैक करे गे हे गड्ढा मन ला, वही ह उड़त हे एकदम, त अउ पूरा धूल होत जात हे। तो ए पार ला झाड़ू लगा दिए हन, एहू पार ला, और पोछा ओछा करत तो बिल्कुल भी नहीं बने, तो सब सामान मन ला का करही, ए पार के जमाही। तब तक मैं खाना बनात हूँ, जीतू जी ह ओ पार के सामान मन ला जमाइस हे, और जितना मोर समझ के रहिस हे किचन के सामान, कपड़ा लत्ता, ओला मैं ह करे हूँ, और अपन मशीनरी सामान ला ओह अपन जतन के रखिस हे। चिंटू ल दे दिए रहूँ खाना, और ओखर फेवरेट सब्जी ही बनाए हूँ, काबर कि ओखर फेवरेट सब्जी नहीं बनाबे तो ओह खाए नहीं ठीक से। तो फिर छोड़ डरिस तो जीतू थोड़ा से खाइस हे। और ये ह हमर ए घर के पहला खाना। तो सामान ला लाए के बाद हमन ह आज जैसे सामान ला लेके आए हन, तो अपन बुआ सास के यहाँ खाना खाए हन, सुबह के खाना, मतलब दोपहर के खाना, और रात को, मतलब सुबह टाइम वहाँ से जांजगीर से हमन नाश्ता करके आए रहेन, फिर दोपहर म अपन बुआ सास घर खाए हन, और शाम को भूख ही नहीं लगिस हे, मतलब रात को भूख नहीं लगिस हे, तो मैं जीतू जी बाहर म चाट वगैरह खा के आ गए हन, काबर कि हमन ला कुछ काम रहिस त निकले रहेन ना ओती बर, और चिंटू ला बुआ घर छोड़े रहेन, तो एक आध दो चम्मच वहाँ खाना खाए रहिस हे, ऐसे करके। तो एक खाना जेन रहिस हे अभी हमर दाल और आलू के भुंजिया, ओहर सुबह टाइम के रहिस हे। तो अभी सुबह टाइम थोड़ा सा रेडी हो चुके हन और नहाए नहीं हन, काबर कि अभी हमन ला घर जाना है। बिना नहाए ही खाना खा लिए हन संगवारी हो। वहाँ जाके नहाबो, इसे करके हमन ला सुबह सुबह ही निकलना रहिस हे, लेकिन थोड़ा सा कुछ काम आ गे रहिस हे ना, ओखर वजह से रुके हन अभी। तो कपड़ा वगैरह बिल्कुल भी चेंज नहीं करे हन, अउ कपड़ा बल्कि धर के लेगबो उहाँ जाके नहाबो धोबो अइसे करके। तो सब कपड़ा मन ह अभी हमर गंदा हो चुके हे, तो उहें जाके सब धोआही करके। तो ए रहिस हमर घर, जिहाँ हमन पहिली रहत रहे हन अंकल के, तो ओखर कुछ कुछ सामान लाए रहे हन, जैसे कि चेयर, हाँ चेयर बस, सीढ़ी लाए ल गे रहिस हे, लेकिन नहीं मिलिस, तो चेयर दिए रहिस हे, स्टूल, तो ओही ला पहुँचाए ला आए हन। और साथ ही साथ मैं ह अपन घर ला देखूँ कहिके, अभी का हे, मैं इहाँ अच्छा समय बिताए हूँ ना ए घर मा, तो मोर ध्यान इहिच डहर आथे। चलो, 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 चलो। ए बच्चे, बच्चे। आओ। कम, welcome. Light में। मोला पता रहिस हे, अइसने कहिबे, मोला पता रहिस। इतना बेहतरीन लगा थे। हमने बनाया है ऐसा। अरे, उतना टाइम तो नहीं लगा कहीं सोचना था। त भाई, सामान, जितना अच्छे से रखबे, उतना ही अच्छा दिखही। हाँ भैया। ओखरे बर तो बुला रहिस हे सामान। रही जा, हमर हाथ ले रहिबे इहे। हमर हाथ ले रही जा। इहे नहाबे, इहे खाबे, सब करबे। ये वाले लाइट के बटन कौन सा है, बता। कौन वाले? वो दो वाले लाइट। दो लाइट जब बंद कर जा। ये जरूरी होता है। बहुत ज़्यादा जरूरी होता है। बैठना जरूरी होता है, नहीं तो दिन भर बैठे रहो। ता भैया, चाय पानी लाओ भाई। चाय वाय लाबे कि नहीं? अब ठंडा पेट बना दे। हैं? ठीक है ना? हाँ भाई। हॉल में महंगा महंगा चेयर बता दो, 700-800 में एक एक ठो। हाँ। और ये देखा, ये देख, हम जाए की तैयारी हो गई, देखा तो? ये देख, देख बे, मोटा। अरे, ये देखो। जय बाहुबली। एमा सब मोर साड़ी भराए, अलमारी ला भी खाली करा, पूरा भर गे रहिसे कपड़ा। हाँ। ओ वाले रूम ले जा देख। तो यही सरप्राइज देत रहे का तैं मोला? सरप्राइज? कौन है? ये दे, खाली करो अलमारी ला। हेलो। तोला ना हैं? क्या?